विधि विधान से पूजा पाठ करत ही महिलाएं कौनो पर्व त्योहार खातिर नइखी जुटल। ई जान के रउआ हैरान रह जाई कि ई लोग पानी बुनी में भी इतना जतन से कोरोना माई के पूजा में जुटल बाड़ी। उहे कोरोना जेकरा से पूरा दुनिया में हाहाकार मचल बा। कईएक लोग एकर चपेट में आइल बाड़न और भारत में भी एकरा पर काबू खातिर लॉकडाउन लागू करे पड़ल। लोग से घर में रहे के अपील कइल जाता। सोशल डिस्टेंसिंग के पालन करे खातिर जागरूकता अभियान चलावल गई, लेकिन यहाँ तो अंधविश्वास ई लोग पर हावी दिखत बा। इनका से सुनी कि कोरोना का बा और ओह पर कैसे काबू पावल जा सकला। बरौनी गांव में कहीं 2 गो औरत गई रही घास गढ़े, एक ठे गाय चरत रहे। तो वो औरत जब घास गढ़ के जब चलली तो गैया तो औरत बन गई। तो कहली जा कि औरत बोल के कहतली कि आवा यहाँ। तो डर माने लगनी जा, डर माने लगली जा। तो कहली कि डेरा द मत, हम करावना माई हई, हमरा के पूजा कर। दू आनी आइल, एक आनी तूफान बाकी बा, लेकिन रोकले बानी आधे पर। कुछ हल्का फल्का आइल बा, मोबाइल पर सुननी जा। तो हमनो सोचनी जा कि अपने देश में हमनो के कर दे। आज तो भारी बारिश होता था, लेकिन अब बारिश होत बता का, लेकिन यही बारिश में जब उनका नेह ठान देनी जा तो करे के बा भिन तीत के आके करत बनी जा। पूजा करौना माई से कहनी कि हे करौना माई, जौन आपके सुननी, जौन आदेश देनी तौन कर देनी। अबो से गांव नगर रक्षा करी, आंधी बड़े कुछ भी आई आपन ठीक करी। करौना माई का पूजा कर, गांव नगर कहला हम पूजा कर। सुन्नी रउआ, अंधविश्वास की आग इतना तेजी से फैलल बा कि एक से दूसर जगह देखते देखते पहुंच जा रहल बा। पानी बुनी के भी लोग के कोई परवाह नहीं खे। बस सुन लेले बाड़ी कि कोरोना देवी के पूजा करे से सब ठीक हो जाई और लग गईली सभे पूजा पाठ में। एह में राजनीति में सक्रिय महिला भी पीछे नहीं थी, जिनका से उम्मीद कइल जाला कि उ लोग के जागरूक करिहन, अंधविश्वास से बचईहन। पूजा हम आया है कोरोना माफ करने के लिए। कि हमारा जो देश में सब तबाही मचा हुआ है, कम से कम ये भी हम लोग देख रहे दर दवाई से कितने लोग अच्छा हो रहे हैं, कितने लोग अच्छा नहीं हो रहे हैं। तो कम कम हम लोग ये भी सोच रहे हैं कि पूजा भी करने से यदि ये जिला वासियों को शांति मिल जाए तो इससे अच्छा क्या है। सप्ताह में मैं भले राजनीति करते, लेकिन हम पूजा पर बहुत विश्वास रखती हूँ, इसलिए मेरा मन में आया और मैं कहीं कहीं मोबाइल पर देखी, इसलिए मेरा मन में आया, मैं पूजा कर रही हूँ। बिहार में कई जगह से ऐसन तस्वीर सामने आवता। रोहतास के डेहरी में सोन नदी किनारे भी कुछ महिलाओं द्वारा कोरोना के देवी मान के पूजा करे के बाद सामने आइल बा। ऐसे में कोरोना के लेके तमाम जागरूकता अभियान पर सवाल खड़ा हो रहल बा। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबर या भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।